डीजे सूरज रटी कटवाही माँ गायत्री रिकॉर्डिंग स्टूडियो। अरे का हो करे जा तोरा मिहिले न मौका देख देख के आवेलू न देह देलू धोखा का हो का बताव न हाँ का हो करे जा तोरा मिहिले न मौका देख देख के आवेलू न देह देलू धोखा सुना पोतिया नोतिया पटना बा अच्छा पोतिया नोतिया पटना बा देवरा ढोढ़ी चटना बा देवरा ढोढ़ी चटना बा घरवा में घटत घटना बा घरवा में घटत घटना बा देवरा ढोढ़ी चटना बा देवरा ढोढ़ी चटना बा बुझल डीजे सूरज रटी कटवाही डीजे सूरज राजा डीजे सूरज राजा कर जनी न खरा हमरो बाबा खरा अच्छा। रहल कुमार तबे खैनी छोड़ के तू गइलू तार वाला भइलू भरत हमारा बेचैनी सच कहू हाँ कर जनी न खरा हमरो बाबा खरा रहल कुमार तबे खैनी छोड़ के तू गइलू तार वाला भइलू धरत हमारा बेचैनी जा सुना अरे अब नहीं हमारा रकटना बा घरों में घटावत रोज घटना बा देवरा ढोढ़ी चटना बा अच्छा। देवरा ढोढ़ी चटना बा पोतिया नोतिया पटना बा देवरा ढोढ़ी चटना बा देवरा ढोढ़ी चटना बा ढेर मजाक कर दू सोन मिक्स बाय डीजे सूरज इलाका किसी का भी माँ का डीजे सूरज का ही होगा। हाँ हाँ राजू बिहारी से का? तोर ले लू यारी अच्छा। बन गलू दोसरा के प्यारी धर्मेंद्र नीरा मलिया कहे बड़ू तू बड़का खिलाड़ी का डीजे सूरज हाँ राजू बिहारी से तोर ले लू यारी बन गलू दोसरा के प्यारी धर्मेंद्र नीरा मलिया कहे बड़ू तू बड़का खिलाड़ी जानता सुना लागत गोदाम हमर बटना बा अच्छा। घटे वाला चीज न हतना बा बताइए। देवरा ढोढ़ी चटना बा मजाक होता। देवरा ढोढ़ी चटना बा कैसे हो? पोतिया नोतिया पटना बा अच्छा। पोतिया नोतिया पटना बा